रसूल पाक का विशाल हुआ ना, हजरत बिलाल ने मुंह से लफ्ज ही कोई नहीं अदा किया। किसी ने अपना दुखड़ा किसी अंदाज में सुना लिया। हजरत उमर ने कहा, जिसने कहा हुजूर विशाल करके गर्दन उड़ा दूंगा। हजरत उस्मान गनी ने कहा, खबरदार कोई मुझे आके ना बताए कि मुस्तफा विशाल कर गए। हजरत अली मुर्तजा रज़ी अल्लाह तआला अन्हु ने फरमाया, ना भाई मेरे मुस्तफा पर तो मौत आती ही नहीं, जिस तरह आप लोगों पे। सब लोगों ने अपने अपने इजहार कर लिए ना, बिलाल ने किसी को दुख बताया ही नहीं। एक कोने में बैठ के ना हजरत बिलाल अकेले आंसू बहाते रहे, किसी को बताया ही नहीं, अकेले रोए। एक शख्स कहने लगा, यार बिलाल बोलता नहीं। कहा, ना बुलाओ इसे। असर की नमाज का वक्त हुआ ना, तो वो बिलाल जो काबे की छत पे बगैर सीढ़ियों के चढ़ गया था, वो बिलाल जो काबे की छत पे बगैर किसी सहारे के चढ़ गया था, उस बिलाल को कहा कि बिलाल चल जरा, आजान पढ़, मस्जिद की छत पे चढ़ जा। हजरत बिलाल कई बार चढ़े और कई बार गिरे, कई बार चढ़े और कई बार गिरे। हजरत बिलाल हबशी रज़ी अल्लाह तआला ने आवाज दी, कहा, सलमान मेरी मदद करना, मेरी मदद करना, अब मुझसे चढ़ा नहीं जाता, अब मुझसे जाया नहीं जाता। जनाब सलमान फारसी ने भी सवाल नहीं पूछा कि बिलाल तू बीमार है, ये नहीं पूछा। हजरत बिलाल को 2-4 सहाबा ने उठाया, छत पे पहुंचाया। बिलाल ने अजान शुरू की। जब कहा ना अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर, वो आवाज जिसमें बड़ा सोज होता था, बड़ी दर्द, बड़ी बुलंदी होती थी, बड़ा जोश खरोश होता था, आज वो आवाज दब गई। जब बिलाल ने कहा ना अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, हजरत बिलाल रज़ी अल्लाह तआला अन्हु ने थोड़ी देर रोक के सांस लिया। जब कहा ना अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह, जो सारे चुप खड़े थे ना, उनमें से एक बाबा रो पड़ा, इसका नाम अबू बकर सिद्दीक था। जब हजरत अबू बकर सिद्दीक की आंख में आंसू आया तो हजरत बिलाल छत के ऊपर जमीन पे गिरे, जमीन पे गिरे। पर कहा, अबू बकर ये ड्यूटी किसी और की लगा दे, ये ड्यूटी किसी और की लगा दे, अब मेरी रूह इजाजत नहीं देती, मुस्तफा करीम के बाद मुझे अजान नहीं पड़ी जाएगी। आपने वाकया सुन रखा है कि एक बार सहाबा ने बुलाया, दोबारा आए, हुजूर ख्वाब में मिले, कहा बिलाल तू आता क्यों नहीं? बिलाल छोड़ के चले गए थे, फरमाया अब मेरा यहाँ दिल नहीं लगता। मुल्क शाम के शहर हलब में चले गए थे, छोड़ दिया था मदीना मुनव्वरा, अब मेरी निगाहों में जचता नहीं कोई, जैसे मेरे महबूब हैं ऐसा नहीं कोई। हुजूर ख्वाब में मिले, आए मदीने। हजरत बिलाल आखिरी बार, लोगों ने कहा अजान पढ़ो, कहा मुझे वो अजान भूल ही गई है जो मुझे मुस्तफा करीम के जमाने में पढ़ा करता था, मुझसे नहीं पढ़ी जाती, ना मुझे कहो, मैं कैसे पढ़ूं? इमाम हसन और हुसैन ने आके दामन थामा ना, तो कहा बेटा मैं तुम्हारी नानी का भी नौकर रहा हूँ, मैं तुम्हारी माँ की चक्की भी पीसता रहा हूँ, मुझसे कोई फरमाइश ना कर डालना, मैंने नौकरी की है, और मुझे अगर अल्लाह ने तौफीक दी तो मैं तुम्हारे बच्चों के पैर भी धोया करूंगा। लेकिन इमाम हसन रज़ी अल्लाह तआला अन्हु ने फरमाया, बिलाल एक बार तो अजान सुनानी पड़ेगी। सुनाई बिलाल ने अजान। सुना हुकूमत किसको कहते हैं? हजरत उमर गुजर रहे, फजर की नमाज के बाद 2 गलियां रह गई हैं, आज पूरा नहीं हो सका आपका दौरा, जो रात को नकाब पहन के 2 गलियां रह गई, तो नकाब ओढ़ के ही फजर के बाद निकल गए। एक छप्पर है छोटा सा, एक कुटिया है, झोंपड़ी, बूढ़ी अम्मा बैठी है। उमर फारूक गुजरने लगे, बूढ़ी को परेशान देखा, अम्मा जी इजाजत हो तो अंदर आ जाऊं? बूढ़ी कहने लगी, चल दौड़ जा, अपना काम कर, क्यों इजाजत दूं? तेरी मेहरबानी अम्मा, आने दो। क्या दौड़ जा? तेरी मेहरबानी अम्मा, गुजारिश है, चलो आ जाओ। हजरत उमर फारूक फरमाया करते थे, मैंने उस औरत से आईन सीखा है, आईन, मैंने उससे कानून सीखा है, उस बुरी औरत से। अंदर आ गए उमर फारूक, अम्मा क्या परेशानी है, क्या बात? अम्मा कहने लगी, खामद इंतकाल कर गया, औलाद अल्लाह ने दी कोई नहीं, मैं गरीब हूं, 3 दिन से रोटी नहीं खाई, 25 दिनार का कर्जा चढ़ गया है, मुझे उमर फारूक से बड़ी शिकायत है, उसने मेरा हाल ही नहीं पूछा। हजरत उमर कहते थे, मुझे उसने दस्तूर और आईन सिखाया, कहने लगे शिकवा है, उमर आया ही नहीं। हजरत उमर कहने लगे, अम्मा उमर को क्या पता कि तू इस हाल में है, अम्मा दस्तूर बयान करती है, अम्मा जमहूरियत का ऐलान करती है, कहती है नहीं पता उमर को, तो उमर से कहो छोड़ दे हुकूमत, उसके हवाले करे जो खबर रख सकता है, ना इधर उधर की तू बात कर, ये बता के काफिला क्यों लुटा, मुझे रहजनों से गरज नहीं, तेरी रहबरी का सवाल है। उमर से कहो छोड़े हुकूमत, उसको दे जो पता रख सकता है। हजरत सैयदना नाफे फरमाते हैं, जिसके सामने किसरा और रूम के बादशाह कांपा करते थे, मैंने उस उमर को बूढ़ी अम्मा के सामने कांपते हुए देखा है। राशा तारी है उमर फारूक का। दौड़े गए, 25 दिनार लाए, राशन रख के लाए, रोटियां पकाई, बूढ़ी अम्मा को खिलाई, कहने लगे अम्मा 25 दिनार ले ले।
اور چل غلطی ہو گئی عمر کو معاف کر دے. اماں بولی, بول کے کہنے لگی میں نہیں معاف کرتی, میں تو پکا پھل لوں, بس گرنے والی ہوں, ایک دفعہ قبر میں جا لینے دے, میرے رسول آئیں گے تو میں عمر کی شکایت کروں. فرمایا میں شکایت کروں گی محبوب پاک سے اور عرض کروں گی حضور اسے پوچھ. اس کو نگران بنایا گیا, اس نے مجھ بیوہ اور لوارث کی خبر ہی نہیں لی. یہ ہے آئین اسلام, یہ ہے دستور مصطفیٰ کریم صلی اللہ علیہ وسلم. یہاں کتنے غریب بھوکے سوتے ہیں, کتنوں کے بچے روز اغوا ہوتے ہیں, کتنی مصیبتیں. گورنمنٹ کہتی ہے کچھ بھی نہیں, کچھ بھی نہیں, کچھ بھی نہیں, افواہ ہے, افواہ ہے. افواہ ہے تو اس کا علاج کیوں نہیں ہوتا؟ آپ میدان میں سر عام آ کے اس کا اعلان کیوں نہیں کرتے؟ جاگیے اور سنیے میری بات. حضرت سیدنا فاروق اعظم نے 25 دینار دیے, پھر اس اماں کو کھانا دیا. کوئی برادری نہیں اس اماں کی, کوئی ووٹ بینک نہیں, کوئی یہ اماں کسی بڑی برادری کی نہیں جس کا 2 لاکھ ووٹ ہو. امیر المومنین ہو کے عمر فاروق اماں کے قدموں میں بیٹھ گئے. کہنے لگے اماں عمر کمزور ہے, حضور کا سامنا نہیں کر سکتا, تیری مہربانی نبی پاک کے سامنے شکایت نہ کرنا. اماں کہنے لگی چل میں تیری خاطر معاف کر دیتی, جا تو مجھے کسی اچھی ماں کا بیٹا لگتا ہے, جا تیری خاطر. کہنے لگے چل پھر مجھے لکھ کے دے. کہنے لگی میں تو ان پڑھ ہوں, تو لکھ دے, میں دستخط کر دے. حضرت عمر نے لکھا. ایک بوڑھی اماں کو شکایت تھی خطاب کے بیٹے عمر سے, اور پھر وہ معاف ہو گئی. اماں کہتی ہے میں نے اللہ کی رضا کے لیے معاف, یہ دستخط کر دو. اماں کے آگے کیا تو حضرت علی آ گئے, حضرت عبداللہ ابن مسعود آ گئے. کہنے لگے عمر یہاں پھر رہے ہو, میں سارے مدینے میں ڈھونڈ رہا تھا. اماں اٹھ کے کھڑی ہو گئی, ہائے میں مر گئی, یہ عمر تھا, یہ میں نے کیا کیا. حضرت عمر کہنے لگے اماں نہ, اپنے وعدے پہ قائم رہ, تو نے جو کہا تھا اس پہ قائم رہ. ہمیں تو بتایا گیا تھا یہ والا نظام پاکستان میں آئے گا, یہ کہا تھا قائد اعظم نے, یہ رنگ بنے گا تمہیں. کہا ماں تو وعدے پہ قائم رہ, لکھ کے دے. لکھا, اماں نے سائن کیے. پھر حضرت علی سے کہنے لگے بطور گواہ آپ بھی سائن کر دو. پھر عبداللہ ابن مسعود سے کہنے لگے آپ بھی سائن کر دو. سائن ہو گئے تو جناب عمر نے رکا لپیٹا. حضرت علی کو کہنے لگے علی تو میرا دوست ہے, میری صبحوں اور شاموں سے واقف ہے. علی تو میرا رازدار ہے یار, مجھے یقین ہے کہ میں تجھ سے پہلے مر جاؤں گا. جب عمر کا انتقال ہو جائے تو یہ رکا میرے کفن میں رکھ دینا, یہ رکھنا میرے کفن میں. علی کہنے لگے پھر کیا ہوگا؟ پر میں جب نبی پاک میری قبر میں آ کے پوچھیں گے نا بتا تو حکمران تھا کیا کر کے آیا ہے, تو فرمایا میں رکا نکال کے عرض کروں گا سونے ایک اماں ناراض تھی میں اسے بھی راضی کر کے آیا.